अगर आप भी चाहते हैं कि दिल म्यूजिक भोजपुरी के ऑडियो एंड वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में घंटी वाला निशान को जरूर दबाएं। आप सुन रहे हैं इमरान भाई सोनी के चैनल पर के सुपरहिट प्रस्तुति डीजे शुभम सुमेरपुर जानो देवी के महुरवा हो चली जाई हो ससुरवा हो। जानो देवी के महुरवा हो चली जाई हो ससुरवा हो। किस्मतिए के दोस्त तोहर माई के कसुरवा हो। किस्मतिए के दोस्त महुरवा हो चली जाई हो ससुरवा हो। जानी दे के महुरवा हो डीजे शुभम आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज सुमेरपुर प्रेजेंटेड बाय दिल म्यूजिक। कहियो ना पाई कैसे कहीं हर जाई साथ लिखल ना रहे द जहर मरी जाई। कुछ कहियो ना पाई कैसे कहीं हर जाई साथ लिखल ना रहे द जहर मरी जाई। खुशी खुशी चली जाई हाँ तू दिल के सहुरवा हो। खुशी खुशी चली जाई हाँ तू दिल के सहुरवा हो। जान दे के महुरवा हो चली जाई हो ससुरवा हो। जान दे के महुरवा हो आप सुन रहे हैं इमरान भाई सोनी के चैनल पर के सुपरहिट सुमेरपुर। देखो संसार गम जान खाता कसम अब प्यार के फेरा में परब ना। देखो संसार गम जान खाता कसम अब प्यार के फेरा में परब ना। तू नसीब में ना रहलू कोहे राइटर हमरे सवा हो। तू नसीब में ना रहलू कोहे राइटर हमरे सवा हो। जान दे के महुरवा हो चली जाई हो ससुरवा हो। जान दे के महुरवा हो। पता पारसा और प्रसिरिसिया तमकुही रोड। प्रेजेंटेड बाय दिल म्यूजिक भोजपुरी।